सर्वबुद्धं नमस्यामि धर्मञ्च जिनभाषितम्। संघञ्च शीलसम्पन्नं रत्नत्रयं नमोस्तुते। दकले न्हापां थुगु ग्रन्थया वाचन याये स्वया न्ह्यः झी त्रिरत्नया शरण वने। सकलसियां जिं धाधाथें धाये। नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमः संघाय। अहं इत्थं नामा यावज्जीवं बुद्धं शरणं गच्छामि। अहं इत्थं नामा यावज्जीवं धर्मं शरणं गच्छामि। अहं इत्थं नामा यावज्जीवं संघं शरणं गच्छामि। विहरति कनकाद्रौ शाक्यसिंहो मुनीन्द्रो अपरमितसुरसंघैः सेव्यमानो जनौघैः कुवलयदलनेत्रो लक्षणैर्युक्तगात्रः समभवहिततस्थः सर्वलोके हितस्थः। ये देवा सन्ति मेरौ वरकनकमये मण्डले ये च यक्षाः पाताले ये भुजङ्गाः फणिमणिकिरणैर्ध्वस्तसर्वान्धकाराः। कैलासे त्रिविलासे प्रमुदितहृदया ये च विद्याधराढ्यास्ते मोक्षं द्वारभूतं मुनिवरवचनं श्रोतुमायान्ति सर्वे। आयान्ता श्रोतुकामा असुरसुरनरा सिद्धगन्धर्वनागा यक्षा कुभाण्डा किन्नरेन्द्रा गरुडहरिहरा शक्रब्रह्मादिदेवा। पूजा पञ्चोपचारै त्रिभुवननमितं मेदिनी दुर्लभोऽयं भक्त्याहं वाचयामि प्रणमितशिरसा तं महायानसूत्रम्। गुरु बुद्धो गुरु धर्मो गुरु संघस्तथैव च गुरु वज्रधर श्रीमान् तस्मै श्री गुरुवे नमः। मञ्जुश्रियं जगन्नाथं खड्गपुस्तकधारकं सर्वज्ञफलं दातारं मञ्जुश्रियं नमाम्यहम्। नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमः संघाय, नमः श्री स्वयम्भू ज्योतिस्वरूपाय, स्वयम्भू भट्टारकोद्देश, स्वयम्भू महापुराण, द्वितीय अध्याय प्रारम्भ। थनंलि मैत्री बोधिसत्वं हाकनं श्री शाक्यमुनि भगवान बुद्धयात वन्दना यानाः थथे बिन्ति यात, हे भगवान शास्ता, थ्व नागवास दहलय् श्री ज्योतिरूप स्वयम्भू गुगु इलय् गथे उत्पत्ति जुया बिज्याःगु खः, उगु खँ समस्त आज्ञा दय्का बिज्याहुँ धकाः बुद्धयाके प्रार्थना याःगु जुल। थथे मैत्री बोधिसत्वया प्रार्थना न्यनाः श्री शाक्यमुनि बुद्धं मैत्री बोधिसत्वयात आज्ञा दय्का बिज्यात। हे साधु मैत्री बोधिसत्व, छं एकचित्त यानाः न्यँ। जिं श्री स्वयम्भू उत्पत्ति जूगु खँ कने धकाः श्री भगवानं थथे आज्ञा दय्का बिज्यात। श्री विपस्वी तथागत निर्वाण जुया बिज्यासेंलि हाकनं कालान्तरय् मनुष्यया परमायु प्रमाण 7000 दँ जुयाच्वन। थथेंगु इलय् सिखी नाम तथागत लोकय् बुद्ध जुया बिज्यात। देव मनुष्यपिन्सं गुरु धकाः सत्कार याकाः माननीय पूजनीय जुया बिज्यानाच्वंम्ह सिखी तथागतं छन्हु अरुणावतीपुरया उद्यानय् च्वनाः धर्म उपदेश बियेगु धकाः बिज्यानाच्वंगु इलय् आपालं भिक्षु संघ, बोधिसत्व, देव, मनुष्य, अप्सरा, सिद्धा, साध्य, विद्याधर, यक्ष, किन्नर, गरुड, राक्षस, दैत्य, नागगण सकलें, अले ऋषिपिं, तीर्थकरपिं, जुजु, मन्त्री, गृहपति, सकल उपासक उपासिका प्रमुख, नाना देश, ग्राम, निगम, जनपदादिवासीपिं सकल लोकपिं वयाः श्री सिखि तथागतयात गुरु धकाः सत्कार यानाः, मानय् यानाः, पुजा यानाः, वन्दना यानाः, सकलें धर्मोपदेश न्यने धकाः एकाग्र चित्त यानाः च्वनाच्वंगु जुल। श्री शाक्यमुनि बुद्धं आज्ञा दय्‌का बिज्यात। अबलय् जि क्षेमंकर बोधिसत्व धाय्‌काः जन्म जुयाः सिखि तथागतया सर्वसंघ जुयाच्वना। हे मैत्री बोधिसत्व, अथिंगु बखतय् श्री सिखि तथागतं सभामण्डलसं च्वंपिं सकलसियां ताये दय्‌क आदि, मध्य, अन्तसं कल्याण जुइगु सद्धर्म उपदेश बिया बिज्याःगु जुल। उगु सद्धर्म उपदेश न्यनाः सकल सभामण्डलं थुइकाः सद्धर्म साधना यायेगु मन तयाः बोधिज्ञान चित्तय् तयाच्वंगु जुल। हे मैत्री बोधिसत्व, थुगु इलय् जलं पूर्ण जुयाच्वंगु नागवास दहलय् शकट चक्र प्रमाण गाडाया घःचा प्रमाणं तफ्फो जुयाः द्वलंद्वः दुगु महापद्म धालसां पले स्वांलय् तच्वतं जाज्वल्यमान प्रमाण ज्योति पिहां वयाः पले मूलया दथुं सम्पूर्ण धर्मया खानि श्री स्वयम्भू ज्योतिरूप धर्मधातु संसारसं प्रवृत्ति निर्वृत्ति ज्ञान प्रकाश यायेया कारणय् थःथम्हं तुं उत्पत्ति जुया बिज्यात। हे मैत्री बोधिसत्व, गथिंम्ह स्वयम्भू धाःसां फतकिरि थिंगु पञ्चरश्मिमय जुयाः सद्धर्म सम्पत्तिया खानि जुयाः सत्त्वगुण, रजोगुण, तमोगुणादि सम्पूर्णया आधार जुयाः सर्वाकार सर्वात्मा जुया बिज्याःम्ह वैरोचनादि तथागतपिनि स्थान जुयाः सत्त्व प्राणीपिनि चैतन्य जुयाः आदि अन्त मदयाः सकल लोकपिसं वन्दना पूजना याये योग्य जुया बिज्याःम्ह आदि बुद्ध स्वयम्भू विपस्वी तथागतं अधिष्ठान यानातःगु पलेस्वांया पुसां उत्पत्ति जुया वःगु पलेस्वांलय् श्री ज्योतिरूप जुयाः चैत्यया आकार जुयाः उत्पत्ति जुया बिज्याःगु खत। थथिंगु अवसरसं थुगु पृथ्वी मण्डल सुमेरु पर्वत समेतं सागर सहितं महाशुभ निमित्तं हर्षोत्पत्ति जुयाः खुता प्रकारं पृथ्वी मण्डल कम्पमान जुल। हाकनं स्वर्गलोकया देवपुत्रपिन्सं नाना प्रकारया दिव्य स्वां वा गाका हल। मंगल वाद्य थानाः स्तोत्र याना हल। हाकनं श्री स्वयम्भू ज्योतिरूप उत्पत्ति जुइ मात्रं दश दिशा सकभनं अत्यन्त शोभायमान जुयावल। यज्ञ आदि याना छ्वय्कातःगु अग्नि दक्षिणावर्त जुयाः स्वस्तिया आकारं जाज्वल्यमान छ्वयावल। हाकनं शीतल नस्वाःगु फय् वयाः तच्वतं आनन्द जुल। आदित्यादि नवग्रहपिं नं न्हापा स्वयाः तेज अप्वः दयावल। तारागणादि सर्गतय् च्वंगु नौत दक्वंया नं तेज थिनावल। हाकनं श्री स्वयम्भू ज्योतिरूप धर्मधातुया तेज द्वलछि चन्द्र सूर्यया तेज सिकं आपालं जः पिहां वयाः त्रिसाहस्र महासाहस्र लोकधातु सकभनं खः वःगु जुल। थथे स्वयम्भूया रश्मिं खये मात्रं सकभनं फुक्कं मंगल जुयाः महाधर्मोत्सव जुयाः सर्व उत्पात विघ्न नाश जुयाः तःधंगु सुभिक्ष जुयावल। वसपोलया पञ्चरश्मिया तेजं खये मात्रं 16 नरकय् भोग यानाच्वंपिं पापीत नं पापं मुक्त जुयाः स्वर्गसं जन्म काःवंगु जुल। वसपोल स्वयम्भूया रश्मि खये मात्रं मिखां मखंपिनि मिखां खनावल। न्हाय्पनं मताःपिन्सं न्हाय्पनं ताल। तुतिं मचुइपिन्सं चुइ फत। धुसितय् नं म्ह तप्यनावल। नयेपित्याःपिनि नं फुदना वःथें जुल। ल्वय् जुया च्वंपिं उगु ल्वचं मुक्त जूपिं जुयाः शुद्ध इन्द्रिय जुयाः सुखं आनन्द जुयावल। प्वाथय् दुपिनि छुं भचा हे दुःख मजुइकं याउँक मचा बुल। हे मैत्री बोधिसत्व, थुकथं त्रैलोकसं शुभ मंगल यानाः सकल तथागतपिनि आश्रय जुया बिज्याःम्ह श्री धर्मधातु वागीश्वर थःथम्हं नागवास दहलय् उत्पत्ति जुया बिज्याःगु स्वयाः आरोप्य धातुया मालिक जुया बिज्याःम्ह श्री महादेवं थःगु भवनया सकल प्रमथादि गणपिं ब्वनाः श्री स्वयम्भू ज्योतिरूप दर्शन पुजा यायेत नागवास दहलय् बिज्यानाः वन्दना पुजा याना बिज्याःगु जुल। हाकनं रूप धातुया स्वामी श्री ब्रह्माजुं थःगु भवनया असंख्य ब्रह्म ऋषीश्वरपिं लखछि प्रमाणं थःगु गणपिं ब्वना बिज्यानाः महाहर्षमानपूर्वकं श्री स्वयम्भूयात पुजा वन्दना याना बिज्याःगु जुल। कामधातुया मालिक नारायणजुं थःगु भवनया सारा देवपुत्रपिं ब्वनाः श्री स्वयम्भू दर्शन पुजा यावल। त्रयस्त्रिंश भुवनया मालिक देवराज इन्द्रं सकल देवगणपिं अप्सरागणपिं सहित यानाः पञ्चोपचारादि अनेतनेगु पुजा सामग्री ज्वनाः नागवास दहलय् बिज्यानाः श्री स्वयम्भू ज्योतिरूप दर्शन पुजा यावःगु जुल। थुकथं अग्नि देवता, दक्षिणया यमराज, नैऋत्यया राक्षसाधिपति, पश्चिमया वरुण नागराज, वायव्यया वायु देवता, कुबेर आदि महाब्रह्मा सहितं 10गू दिशासं देव मनुष्यादिपिं वयाः श्री ज्योतिरूपयात अनेगु प्रकारं पुजा वन्दना स्तोत्रादि याना वयाच्वंगु जुल। पूर्व दिशाया मालिक धृतराष्ट्र धाःम्ह जुजुं गन्धर्वपिं सहित ब्वनाः नाना वाद्य थानाः म्ये हालाः महारसं श्री स्वयम्भू दर्शन पुजा याः वयाच्वन। दक्षिण दिशां कुम्भाण्डपिनि जुजु विरूढकं कुम्भाण्डपिं सहित यानाः नाना वितान किंकिणी जाल आदि ज्वनाः महा उत्सवं श्री ज्योतिरूप दर्शन पुजा याः वयाच्वंगु जुल। पश्चिम दिशां सकल नागतय् जुजु विरूपाक्ष नागपिं सहित यानाः रत्न दक्षिणा ज्वनाः महाहर्षपूर्वकं श्री स्वयम्भू ज्योतिरूप दर्शन पुजा याः वयाच्वंगु जुल। उत्तर दिशां यक्षपिनि जुजु वैश्रमणं यक्षपिं सहित यानाः अमूल्यगु रत्न माणिक आदि ज्वना वयाः श्री स्वयम्भूयात पुजा दर्शन याः वयाच्वंगु जुल। गुह्यकपिं, किन्नरपिं, विद्याधरगण, सिद्धागण, साध्य, दैत्य, चक्रवर्ती जुजु, अथे हे देश देशान्तरया सारा मनुष्यगणपिं थ्वते सकल लोकपिसं थःके दुगु पुजा वस्तु ज्वनाः अत्यन्त हर्षपूर्वकं श्री स्वयम्भू ज्योतिरूप दर्शन पुजा याये धकाः 10गू दिशासं वयाः गुलिसियां अष्टाङ्ग प्रणाम यानाः स्तोत्र ब्वनाः वन्दना यानाच्वन। गुलिसिनं सुगन्ध, कस्तुरी, कर्पूर, धूप थनाः गुलिसियां छत्र, ध्वज, पताकादि च्वामुल ब्वय्काः गुलिसियां प्रदीप, महादीप छ्वय्काः गुलिसियां पञ्चोपचारादि पुजा यानाः भाव यानाः दर्शन यानाच्वंच्वन। श्री स्वयम्भू ज्योतिरूपयात थथे पुजा भाव याःगुलिं थ्व पृथ्वी हाकनं खुगू प्रकारं कम्प जुल। थुगु इलय् अरुणावती नगरया विहारसं सिखि तथागतया धर्म उपदेश न्यने धकाः च्वंपिं सभामण्डलं थ्व पृथ्वी कम्प जूगु स्वयाः सकलें संशय जूगु खत। थथे सभामण्डलं संशय जूगु स्वयाः रत्नपाणि बोधिसत्व थः फ्यतुनाच्वनागु थासं दनाः सिखि तथागतया अग्रसं ल्हाः निपां हा ज्वजलपा बिन्ति यात। हे भगवान बुद्ध, सिखि तथागत थौंया दिनय् छु हेतुं पृथ्वी कम्प जूगु खः? थुगु विषयय् संशय जूपिं सभामण्डलतय्त कृपा तयाः आज्ञा दय्का बिज्याहुँ। रत्नपाणि बोधिसत्वया बिन्ति न्यनाः सिखि तथागतं आज्ञा दय्का बिज्यात। हे रत्नपाणि, छं मनं समाधान याना न्यँ। थ्व भूमि महाउत्सवं कम्प जूगु खः। थ्वया कारण जिं कने, न्यँ। हिमालय पर्वतया क्वसं अष्टाङ्ग गुणं संयुक्त जुयाच्वंगु लखं पूर्णगु नागवास दह धालसां भराय् धंगु पुखू छगू दयाच्वन। थथिंगु दहया दथुसं रत्नमय शकट चक्र गाडाया घःचा प्रमाणं तफ्वय्क लखं थाहां वयाः पलेसं ह्वयाः उगु पलेस्वांया दथुइ सकल तथागतपिनि छेँ जुयाः धर्मया खानि जुया बिज्याःम्ह श्री स्वयम्भू ज्योतिरूप उत्पत्ति जुया बिज्याःगु जुल। हाकनं वसपोल उत्पत्ति जुये मात्रं ब्रह्मा, विष्णु, महेश्वर आदि असंख्य प्रमाणं देवगण, सिद्धागण, साध्यगण, विद्याधरगण, ऋषिगण, यक्षगण, किन्नरगण, गन्धर्वगण, गुह्यकगण, राक्षसगण, दशदिग लोकपालगण, अथे हे मनुष्यगणपिं सहित 10गू दिसां वयाः नागवास दहलय् उत्पत्ति जुया बिज्याःम्ह श्री स्वयम्भू ज्योतिरूपयात अनेतनेकथं भावना, पुजा भाव यानाः स्तुति वन्दना यानाच्वंगु जुल। थथे पुजा याः वयाच्वंगु सकल पुण्यया प्रभावं थ्व पृथ्वी मण्डल खुगू कथं भुखाय् ब्वःगु खः। थथे श्री सिखि तथागतया आज्ञा न्यनाः रत्नपाणि बोधिसत्वं हाकनं बिन्ति यात, हे सिखि तथागत, छलपोलया कृपां जिमि संशय जूगु मदय्क छलपोलं स्वयम्भूया महिमा आज्ञा दय्का बिज्यात। जिमित नं नागवास दहलय् थःथम्हं उत्पत्ति जुया बिज्याःम्ह श्री स्वयम्भू दर्शन यायेगु सकलसियां इच्छा जुल। कृपा तयाः छलपोलं सकसितं श्री ज्योतिरूप स्वयम्भू दर्शन यायेत ब्वना यंका बिज्याहुँ। ज्याझ्वःया अन्तिमय् थुगु ग्रन्थया वाचन यानागु पुण्यद्वारा सर्वसत्त्व प्राणीपिनि मंगल जुइमा धकाः कामना यानाः पुण्य परिणामना नं याये। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम्। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। आबोधौ शरणं यामि बुद्धधर्मगणोत्तमम्। बोधौ चित्तं करोम्येष सोपरार्थप्रसिद्धये। उत्पादयामि वरबोधिचित्तं निमन्त्रयामि अहो सर्वसत्त्वान्। इत्थं चरिष्ये वरबोधिचर्यां बुद्धो भवेयं जगतो हिताय।